जितने गाम्यां के लोग आ रहे हैं, जवान, बुजुर्ग, सब ने मेरी राम राम। और पंजाब से अपने ये निहंग सरदार आ रहे हैं, तो इनका तो कोई मुकाबला ही नहीं। इनने तो अपनी आज़ादी की लड़ाई से पहले जितने करतब दिखाए हैं, जो इनने बलिदान दे हैं, तो सब ने बेरा भी, किताबां में पढ़ा। मेन बात अपने समस्या पाणी की, नाली की, इसकी मोगे की। एक ये बात मैं कहना चाहूँ सरकार ने, जब किसे भाई ने लगवाए दी वा, वा कड़े न कड़े तो सरकार तै लिंक बने होगी, जिदे लागी होगी। अच्छा, वा लागेगी तो या सरकार जो बनी है, चुनिंदा जो आप जिनने चुन के भेजा, वे सेवा खातर भेजा हां के लड़न खातर भेजा हां? जो भी आपे गाम का सरपंच बना, वो अपने खातर लड़न खातर बनावा हां कि अपने सेवा खातर बनावा हां? सेवा खातर बनावा हां, तो सरकार भी सेवा खातर बनावा हां। मैं तो सरकार तै हाथ जोड़ के प्रार्थना करूं भाई, जब लागेगी थी और पाणी ए तो था, के घी था भाई इतना महंगा होगा, पाणी था, दे दे। और उसमें फर्क कितना है जी? 36 इंच की नाली तो दब के आ रही, बताओ है, 36 इंच में 36.5 कर दे तो 6 इंच का पाणी आ जाएगा। अगर आप मैथमेटिक्स के हिसाब से फड़ावा नहीं, तो 36 इंच का जो पाणी है, उसको 36 और 6 42 करने की जरूरत नहीं है। 42 तो बहुत बड़ा मोगा हो जाएगा। 36.5 इंच अगर आधा इंच बढ़ा दे तो 6 इंच इतना पाणी एक्स्ट्रा आ जाएगा, तो कोई घणी बड़ी बात कोनी सरकार ने। और रही बात जो यो ब्याणा है अपना हांसी आला, इसने जमा ए शर्म कोनी आई। भाई सुनने में न्यू आई है भाई, या जो पड़वाई है ना, तो मूछां का सवाल करके पड़वाई है। मैं गलत हूँ कि सही हूँ? इसने मूछां का सवाल कर लिया। मैं न्यू पूछना चाहूँ उस ब्याणा पे, म्हारा आदरणीय बड्डा बुजुर्ग है, हम न्यू कोनी कहंदे भाई, आज म्हारी लड़ाई, तड़के के बेरा म्हारे ठीक बन जे संबंध। मैं न्यू कहना चाहूँ भाई, गाम राम हो है, जे राम तै बड़ी तेरी मूछ है तो भाई, वा मूछ भी देखांगे फिर। हमें तो राम तै बड़ा किमें लगदा नहीं, राम तै बड़ा तो हमने किमें लगदा नहीं। गाम राम और गाम एक कोनी, अड़ै तो 100 गाम बैठे हैं। और इब थोड़े दिन में, एक दो दिन में सारे हरियाणा के 6500 गाम में भी चालेगा यो, टोल भी रुकेंगे। मैं सरकार तै या प्रार्थना करूं कि आप इस आंदोलन ने इतना बड़ा बढ़ावा ना देके, ये कदे न कदे आखिरी में जातिवाद पे भी ले जाएगी, मन्ने न्यू भी डर लागे है। कदे इस बात में 36 बिरादरी तो जातिवाद पे भी ले जा सके, या सरकार कर सके वो काम। तो इसका भी अपना ध्यान रखियो, क्योंकि अपने जितने लोग बैठे हैं ना, ये कोई एक पक्ष के कोनी, ना कांग्रेस के, ना कोई, सारे मिक्स हैं। या ये बात होगी, न्यू तो कोनी भाई बीजेपी वाले कोनी आ रहे हैं, जो अपने गांव में बीजेपी के भी दूसरे गांव में, वे भी तो आ रहे हैं, सिर्फ पाणी खातर तो आ रहे हैं। उनकी मान लो जे सरकार सै तो, मैं न्यू कोनी कहंदा औरां की, अरे किसे की तो मान लो, मूछां का सवाल बना दिया। मेरा बड़ा दुख होया, मैं पहले कदे कोनी आया, मैं टीवी पे देखे जाया करदा। जब मैंने देखा कि यार टीवी पाड़ दी, म्हारे लुगाइयां के लठ मारे हैं रात ने, जब मैं राजस्थान था, मैंने सीधा सत्यवान सरपंच धोरै फोन करया उसे टाइम, मैं सरपंच साहब, म्हारे पर तो पहले बतेरे केस लागोड़े हैं और खूब पुलिस ने पकड़ोड़े, हमने तो पकड़न का तो डर लगदा नहीं और ना लगदा केसां का। जड़ै अड़ाणा हो, सब तै आगे अड़ा दियो। न्यू रोज तो देखो आण में दिक्कत सै, क्यों घर भी संभालना है, तो मैं तो घर संभालूं, पहलड़ी बात कोनी रह रही। तो भाई जद भी मौका हो, जद आपने न्यू लगे ईब जरूरत है म्हारी, उस टाइम बता दियो, सब तै आगे पाओगे, चाहे कुर्बानी देणी पड़ो, चाहे लेणी पड़ो, ये भी नहीं है। अच्छा, कोई डरण की बात नहीं है, तो आपने भी डरण की कोई जरूरत नहीं है जी। न्यू के अब पीड़ा थोड़ी की टैंक थोड़ी चढ़ाओगे अपने ऊपर, दो दो चार चार लठ बंडा आ जाएंगे, आ जाएंगे, के मर रहा। ये जो अपने सरदार थे पहले, इनके बच्चे इनके आगे चिणवाए दिए, कालजा काढ़ काढ़ बच्चे का खुआ दिया था, तो भी ये डिगे नहीं थे। उस तरीके के लोग आप, वो ही पंजाब तो अपना है, हरियाणा तो ही बण्या है। 1966 में हरियाणा बण्या, उससे पहले तो इन्हें पंजाब के थे आपां भी। तो आपां कौन से डरणी है? हर जाट और जट सिख में कोई फर्क था के? कहण वाली जो कौम या सरदार की है, वो अपनी ये तो है। तो मेरा कहने का मतलब है, ब्याणा तो फिर भी मैं एक रिक्वेस्ट करूं कि वो अगर उसने भगवान सद्बुद्धि देवे तो धरने पै आके माफी मांग के और वा ईटी आपके हाथां तै लगवा के जावे तो माना, नहीं भाई, मैं तो न्यू कहूं, अगर यो जो ब्याणा है, ब्याणा ने आगे कदे मैं न्यू कोनी कहूं गाम में बड़ा लठ मारियो ना, सबके अपने अपने लिंक हो है, लठ मारण की मैं कोनी कहूं भाई, इसका बहिष्कार कर दो आगे हमेशा के लिए। अगर यो आदमी लागी लुगी टी पड़वावे नहीं, तो यो गंद है, यो अच्छा आदमी हो ही नहीं सकता। जहां मेरी नजर है, मैं सोचूं हूँ। अरे लाया के आपे बख्श दिया कोनी के, अपने गाम में लड़ाई हो जा करे, आपे खून भी बख्श दिया, हाँ, बख्श दिया नहीं झोली मांड्या पाछे। अरे इतने गाम आड़ै झोली मांड ली, न्यू कह दिया, टी ए तो लागी, लगवाए दी सरकार ने। मन्ने न्यू भी लागे है कि ब्याणा ने अपनी मूछां का न्यू देख के वो गाम तै बड़ी मेरी मूछ है एकला की, तो कई एमएलएज ने, एकला नहीं हो, कई एमएलएज तै बात करी, इनने सबको आगे सरकार में आगे खड़े हाईकमान में ले गया है और ओड़े इनने बात करी, वो मेरी मूछे का सवाल है। मैं उस सरकार तै भी कहना चाहूँ जो हाईकमान के आदमी जिनके धोरै गए, ताम भी शर्म कर लो। मैं न्यू कोनी कहंदा मैं कांग्रेस का हूँ, मैं तो खड़ा जो कांग्रेस का बढ़िया आदमी खड़ा है उसकी मदद करना चाहूँ, जो बीजेपी का खड़ा है उसकी मदद करना चाहूँ। मैं किसी एक सरकार का कोनी, मैं देखते भी होगे लोग। मैं उस आदमी ने कहना चाहूँ जो हाईकमान में बैठा, जिसने टी पाड़न के आदेश दे दिए कि शर्म कर ले, एक आदमी खातर इतने गाम की, इतने मतलब गामिया की मूछ नीचे कर दी आपने। आप शर्म कर लो। अगर मेरी आवाज सरकार तक जावे है तो कृपया करके, आप सेवक हो जनता के, या जनता बैठी मोहर लाला के, तो हमने ओड़े पहुंचा रही नहीं, एक कोन जांदा, ओड़े एक भी जा सके क्या अपने बिना? और फिर जाके अपने पे धक्काशाही करने लग जे। भाई, हाथ जोड़ के कहूँ सरकार तै अर ब्याणे तै भी, भाई, आके धरना में माफी मांग के टी लगवा जे, घणा फर्क कोन पड़ता। फैला के देख लो, 36 इंच में अगर 6 इंच पानी चैनत ने चाहिए नहीं, तो फैला के देख लो, पाई are square mathematics का सूत्र है, उसमें आधा इंच अगर मोरी बढ़ा दे, 36 में तो 36.5 कर दे, तो 6 इंच पानी आओगा सीधा। चाहे आप फैला के देख लियो, 42 करण की जरूरत नहीं है, सिर्फ आधा इंच तो पानी मांग्या। और मांग्या के है? और पानी ए तो मांग्या, और के मांग्या? के दारू मांग ली? दे दो भाई, सरकार तै हाथ जोड़ के प्रार्थना है। हम न्यू कोन कहते, हमें फिर भी तारे, मैं तो कमाल की बात है, मैंने एक वीडियो देखी थी, एक भाई था, वो जयकारे लगवावै था, वो खट्टर के भी जयकारे, इतनी भोली जनता यार, इतनी भोली जनता। मन्ने इतनी दया आई, मैं देख गया, इतनी भोली जनता रे, सबके नारे ला दिए, टी खातर नारे ला दिए। इसका मतलब सरकार के खिलाफ तो बैठी ही कोन थी, इसका मतलब तो सरकार के खिलाफ नहीं बैठी थी या जनता, या बैठी थी सिर्फ पानी लेने खातर, सरकार के खिलाफ नहीं थी। इसका यो सबूत है यो। तो मैं सरकार ने कहूँ, तामे शर्मा लो इस बात पे। अरे या जनता थारे आज भी खिलाफ कोनी, तामे टी दो और फिर और किमे अच्छे काम करो तो या जनता भी थारे गेले है। तामे तो, हमने तो बना के तामे भेज दिए, राजे बना दिए, राजे तो मारोगे क्या? हमने ट्रैक्टर चढ़ाओगे, बंदूकें गोली मारोगे, आंसू गैस के गोले छोड़ोगे, या बात करोगे ये? भाई, इस ऊपर तो मेरे पे कहण ने कोनी। लास्ट में फिर कहूँ, आपने हटण के डरण की जरूरत कोनी है। आधा इंच का मामला है, 36 में आधा इंच जोड़ दो और आप पाई are square तक निकाल के देख लियो, 6 इंच पानी लिकड़्या होगा, और 1.25 इंच बढ़ा देंगे तो 10 इंच का पाइप लिकड़्या होगा। घणा बड़ा मामला है कोनी। और जे घणी करे लेबर लागेगी, जो आड़ तक नाली आ रही है ना, उसने मान लो ये न्यू कहते भाई 36.5 की तो नाली बनती कोनी कोई, मतलब ऐसा को खांचा कोनी, तो 40 का होगा खांचा। और वो थारा फालतू भी की जगह हंसी म्हारा के ले है, हमने 10 इंच का दे दियो, म्हारा तो 1.25 इंच काम आ जाएगा, 10 इंच का आ जाएगा, और आधा इंच बढ़ाओगे 6 इंच मोरी लाग जाएगी। और जे फालतू आ 40 इंच आओ तो थारा फालतू बिक जाए, हम दोनों भी कहते हांसी ने पानी ना दो। लेकिन या ब्याणा की गलत बात है कि जो इसने कॉलोनी कॉलोनी काट रखी, बताओ, सुनने में आई है, बस कॉलोनियां ने पहले यो पीसे ले रहा है, काट के तो प्लाटें तो पीसे ले रहा है वो। उनने साफ न्यू कह रहा कि पानी दूंगा, बिजली तो दो, चाहे पानी दूंगा, अरे पानी तो देगा, म्हारा तोड़ के देगा के फिर? और फिर हमें कौन सा न्यू कहता 36 इंच का कम कर दो, हम तो न्यू कहता हमें ले लो 38 इंच पानी, हमने 1 इंच दे दो उसमें तै, और उसे में तै दे दो। गांव में एक डिमांड है ना, न्यू ना करो भी एक न्यारी नाली लाओगे, वो पाछली पाड़ के आगे ला दियो और पाछे 40 इंच की और ला दियो और आड़े टी लगा दो। सरकार तै जे मेरी आवाज जावे तो मैं हाथ जोड़ के फिर भी प्रार्थना करूं, नहीं क्यों बदमाश बनाओ हो छोरियां ने, नई नई छोरियां ने। ये सारे छोरे इनमें आग भरी है, गाम्या के छोरे, ये क्यों बदमाश बनाओ इनने? न्यू तो बदमाश बनाई है, मानदे हाथ नहीं, सरकार ऊपर टैंक और चलाने हो रही है। तो मैं तो इतना कहूँ, जब भी मेरी जरूरत पड़े, सुभाष फौजी बालसमंद से सारे जानते होगे, जब भी मेरी जरूरत पड़े, आगे अड़ा दियो, मार देंगे। मैं तो 25 साल पहले ही मर लिया था, मैं तो बोनस का जीव हूँ। बतेरे बार इनकाउंटर हो लिए म्हारे, तो बोनस के जीव हाँ, कोई फर्क नहीं। बालक हो गए गाभरू, नहीं हो जाएंगे भाई, समाज खातर छोड़ देंगे। की है, जब महात्मा बुद्ध ने बालक छोड़ दिया, हम क्यों नहीं छोड़ सकते? तो मैं तो इतना कहूँ, ज्यादा टाइम लग गया तो माफी चाहूंगा। ज्यादा बोलना भी कोनी आंदा, ना धरने में मैं इस तरह बोल रहा। मैं तो एक बार पहले देखे थे दिल्ली, अपना जो 13 महीने धरना चले था, मैं कोन गया, मैंने कहा जो मैं गया। जब राकेश टिकैत रोया और वो वीडियो आई, जद लगी आग खूब, जद गाम में तो ट्राली ट्राली भरी, मैं ईब कोनी हटदे भाई, ईब पहुंचांगे, चाहे मार दियो चाहे मर जियो। उस दिन तो हमने ट्राली भरी, उस दिन तो म्हारा आग लगी, मैं न्यू माणस रो पड़े तो उदन भी तो अपना बूढ़ा एक रोंदा दिखा था मन्ने वीडियो में, मेरे तकलीफ हुई इस बात की। भाई अपना एक बुजुर्ग रोवा था, लुगाइयां के लठ लाग गए थे। मैं राजस्थान था, राजस्थान एक एमएलए धोरै बैठा, उसको मैंने वीडियो दिखाई, उसने भी फिर अपनी एक स्टेटमेंट दी होगी, पहलवान पूनिया, आपने बेरा, उसने काल एक स्टेटमेंट दी, हाल ही होगी उसकी स्टेटमेंट। वो वीडियो मन्ने दिखाई थी, मैं देख लो म्हारा तो न्यू बन रही है, मतलब माड़ी बन रही है, मैं देख लो तो हम भी जे आओ साथ दियो तो थारी सलाह है। और तो टाइम ज्यादा ले लिया मैंने मेरे ख्याल में। अब कोई गलत बोल गया तो माफ कर दियो, थारा है बेटा, थारा है बच्चा, ना वोट चाहिए, ना नोट चाहिए, ना मैं न्यू कहूं मेरा करोड़ां का कर्जा है, मेरा नहीं जमा है कर्जा, जमा अमीर हाँ दिल के। रुपया का फंड कोनी, रुपये खूब देखोड़े हैं, बेरा ही होगा, रुपये तो खूब देखोड़े हैं। कदे टाइम में उस टाइम से 500 किल्ले खरीद लेंदे, इतना देखोड़ा है। रुपया का अंत भी घाटा कोनी, और मरण का अंत भी, मर तो 25 साल पहले रहे थे, मर जाए के बात होगी अपनी खातर। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान। और आप लोगों का गेले हूँ, आप चाहे आग ला दियो, थारी मर्जी।